श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राच्च सहस्रपात् सभूमिं विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष ये वेदगुं सर्वं यद्भूतं यश्च भव्यम् उदामृतत्वस्येषानः यथन्नेनाधिरोहति एतावानस्य महिमा अथोऽध्यायागुश्च पुरुषः आदोऽस्य विश्वाभूतानि कृपादस्यामृतं दिवि कृपाधूर्त्वोदयेत् पुरुषः आदोऽस्य हेहात् भवात् पुनः ततो विश्वं विक्रामद शासनानशने हवि तस्मात् विराड जायत विराजो अधिपूरुषः स जातो अत्यरिश्चथ पश्चात् भूमिमधो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वदः वसन्तो अस्यासीदाद्यम् ग्रीष्मयित्मः शरद्रविः सप्तास्यासन् परितयः त्रिसप्तः समिदकृताः देवायत्यज्ञन्तन्वानाः अभद्नन् पुरुषं पशुं तं यज्ञं बर्हिषे प्रोक्षन् पुरुषं जातमकृतः तेन देवा अयजन्ता आध्यार्षयश्च ये तस्मादज्ञात् सर्वौतः सम्प्रतं प्रषधाध्यम् अशोकस्तागुश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्यांश्च ये तस्मादज्ञात् सर्वौतः वृषः सामानि जग्झुरे छन्दागुंसि जग्झुरे तस्माद् यदुस्तस्मान् जायत तस्मादस्माजायन्त एकेशो भयादतः गावो हजग्झुरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यततुः कथिताभ्यकल्पयन् मुखं किमस्य गौबाहु ऊरुपादा उच्छयते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य हत्वैश्च अभ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मगादीन्द्रस्याग्निश्च प्राणात् वायुरजायत आभ्यामासिदन्तरिक्षम् शेष्णोद्यौ समवर्तत अभ्यां भूमिर्दिशस्तोत्रात् तथा लोकागुं न कल्पयन् एताहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु भारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः रामाणि कृत्वाभिवदन् यदास्ते दादा पुरस्ताद्धमुदा जहारा शक्रप्रविद्वान् प्रतिसहस्रजः त्वमेवं विद्वान्नमृत इह भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं हिमानस्यजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ नमो नारायणाय। ॐ नभ्यः सम्भूत पृथिव्यै आक्ष विश्वकर्मणः समवर्तसाधि तस्य त्वष्टाभितद्रूपमेधि तत्पुरुषस्य विश्वमाचानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात्
त्वमेवं विद्वान्नमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्शर्तगर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् हरेर्थेरां वदमिच्छन्ति भेदसः यो देवेभ्यो आधपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मणं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वसे ह्रीश्च त लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्याक्तम् इष्टं मनीषाणाम् अमुं मनीषाणाम् सर्वं मनीषाणाम् तच्छ्रियोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवीर्स्वस्तिरस्तृणः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् अण्णो अस्तु धिपते तं चतुष्पते ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं विश्वं नारायणगुं हरिं विश्वमेवेदं पुरुषत्तद्विश्वोपजीवते अधिं विश्वशात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायण परं ब्रह्म तत्त्वं नारायणः परः नारायण परोऽध्यात्माध्यानं नारायणः परः यश्च किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयते वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविगुं समुद्रेऽन्तं विश्वशम्भुवं पद्मघोषप्रतीकाशकं हृदयं चाप्यतोमुखम् अधोनिश्चाविधश्चान्तेनाभ्यामुपरि तिष्ठते ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततुकं चराभिस्तुलं भत्याघोषसन्निभम् अस्यान्ते सुशिरकं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्चर्विश्वतोमुखः सोऽग्रभग्वपदन्तिष्ठन्नाहारमधिरक्कविः तिर्यघोर्दमदस्यायीरस्मयस्तस्य सन्तता सन्तापयतु स्वं देहमापाधतलमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा व्यवस्थितः नीलतो यदमध्यस्था विद्धल्लेखे भवाश्वरा एवारशूकवत्कण्ठे भीताभा आस्वत्तुणुपमा तस्य शिखाया मध्ये परमा आत्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिव स हरीश्चेन्द्रस्रोच्चरः परमेश्वरान् हृदगं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलं धूर्धरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह दीर्घं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् लंबोदरा गणनाथ गजानन लंबोदरा गणनाथ गजानन लंबोदरा गणनाथ गजानन
पार्वती नंदन सुभानना पार्वती नंदन सुभानना पार्वती नंदन सुभानना लंबोदरा गणनाथ गजानन कोटि प्रणाम शतकोटि प्रणाम कोटि प्रणाम शतकोटि प्रणाम हे दीननाथ साई राम हे दीननाथ साई राम हो भक्तों के युग अवतारा मोहानंदा नंद के लाल त्रिपुरी के साई गोपाल हे दीननाथ साई राम हे दीननाथ साई राम हे दीननाथ साई राम कोटि प्रणाम शतकोटि प्रणाम हे दीननाथ साई राम वो भक्तों के युग अवतारा मोहानंदा नंद के लाल त्रिपुरी के साई गोपाल ये दीननाथ साई राम ये दीननाथ साई राम राम शतकोटि प्रणाम ओम जग जननी साई माता ओम जग जननी साई माता ओंकार रूपिणी साई माता ओम जग जननी साई माता भय प्रदायिनी साई माता अनाथ रक्षकी साई माता अनाथ रक्षकी साई माता अनाथ रक्षकी साई माता जग जननी साई माता ओंकार
సదా శివ చంద్రశేఖర
सत्य धर्म शांति प्रेम सबको दीजो सत्य धर्म शांति प्रेम सबको दीजो सत्य धर्म शांति प्रेम स्वरूप आप है सत्य धर्म शांति प्रेम जीवन का मर्म है सत्य धर्म शांति प्रेम जीवन का मर्म है गुरुदेव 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 सत्य धर्म शांति प्रेम सबको दीजो सत्य धर्म शांति प्रेम स्वरूप आप है धर्म शांति प्रेम जीवन का मर्म है धर्म शांति प्रेम जीवन का मर्म है सत्य धर्म शांति प्रेम सबको दीजो शांति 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 समस्त लोक सुखिनो भवन्तु समस्त लोक सुखिनो भवन्तु समस्त लोक सुखिनो भवन्तु ॐ शांति शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा।